कराची मलिर मां रिपोर्ट नजीब अहमद ख़ास के लिए सॼे दुनिया में माहौलियाती तब्दीलियूं अची रहियूं आहिनि। वण ख़त्म थियण सबबि सभ खां वधीक नुक़सानु असांजे मुल्क में थी रहियो। कुदरती आफ़तुनि सबबि केतिरा ई नुक़सान थिया आहिनि। माहौल खे बहितर करणु, बीमारियुनि ख़त्म करणु ऐं पंहिंजी नस्लुनि खे बचाइण जे लाइ हर हिकु माण्हू पंहिंजे हिसे जो हिकु वणु लॻाए त जीअं कुदरती आफ़तुनि खां बचाव थी सघे। मोहम्मद सचल वधियो। तफ़सील मूजिबि बहार फाउंडेशन पारां तालीम जो हफ़्तो मल्हाइण खां पोइ वणकारी जो हफ़्तो मल्हाइण जो ऐलान कंदे गवर्नमेंट डिग्री बॉयज़ साइंस एंड कॉमर्स कॉलेज गुलिस्तानी जोहर में वण लॻाए इफ़्तिताह कयो। उन मौक़े ते बहार फाउंडेशन जे चेयरमैन मोहम्मद सचल वधियो, डायरेक्टर पार्क म्यूनसिपल कारपोरेशन सफूरा टाउन गोस बख्श अखराणी, आल पाकिस्तान क्लार्क एसोसिएशन जे अॻवान बाबू एजाज़ भुट्टो, डॉक्टर अहमद कोलाची, पीरण कलवड़, अलहदाद सियाल, इरफान अब्बासी ऐं अकबर पठाण ॻाल्हाईंदे चयो त शहरनि अंदरि रोडनि जे ठहण सां तरक़ी थिए थी। उते वण ख़त्म थियण सां माहौलियाती गदिलाइण पिणु वधी आहे। शहरनि अंदरि माहौल दुश्मन माण्हुनि शहर जो हुस्न ख़त्म करण जे लाइ रोडनि, रस्तनि ऐं पार्कनि में माहौल दुश्मन वण लॻाया आहिनि, जंहिंसां शहर अंदरि गर्मी पित तमामु घणियूं वधियूं आहिनि। हिननि वधीक हुकूमत खां मुतालबो कंदे चयो त कराची समेत पूरे सूबे में माहौल दुश्मन वण ख़त्म करे माहौल दोस्त वण लॻायो। डायरेक्टर पार्क म्यूनसिपल कारपोरेशन सफूरा टाउन गोस बख्श अखराणी चयो त बहार फाउंडेशन जसलई जंहिं कराची शहर अंदरि स्कूल, कॉलेज, पार्क, रोडनि ते वण लॻाए रही आहे। उन ऐलान कंदे चयो आहे त अॼु खां आउं ऐं मुंहिंजी टीम बहार फाउंडेशन जी सत सां वण लॻाइण जी मुहिम में हिक हमेशह गॾु हूंदी। उन मौक़े ते बहार फाउंडेशन जे सतही एडवोकेट मेहरान सचल विधु, नजीब अहमद साफ़ी, फिदा हुसैन पवर, नज़ीर बहार विधियो जी शामिल हुआ। जिंदाबाद बहार फाउंडेशन जिंदाबाद। वण खतरनाक असरात जेके आहिनि उहे मुल्क पाकिस्तान ते थिया आहिनि। वजह इहा आई त वण असां वटि न आहिनि, छो त अॻ में जेका तरक़ी थी आहे, रोड रस्ता ठहिया आहिनि, उहे सभु वण ख़तमु कया आहिनि। जॾहिं असां नंढा हूंदा हुआसीं त रोडनि सां, बेलदारनि सां, शाखुनि सां वण ई वण हूंदा हुआ। हाणे उहे वण ख़तमु थी विया आहिनि। 18 लख एकड़ ज़मीन जे अक्टूबर 2024 ते अॼु गवर्नमेंट डिग्री बॉयज़ कॉलेज गुलिस्तान जोहर में जेका प्लांटेशन आहे, वणकारी आहे, उन में बहार फाउंडेशन जे तरफ़ां हिते प्रोग्राम रखियो वियो जोहर डिग्री कॉलेज में। उन में मुख़्तलिफ़ दोस्तनि माना शिरकत कयो। उन में जेको सफूरा टाउन जो डायरेक्टर आहे,